हेलो दोस्त, नमस्ते, प्रणाम। रउआ सब लोग के पैर छू के प्रणाम करतनी भैया। तो रउआ सब लोग कैसन बानी जा। आज हमार फर्स्ट व्लॉग वीडियो में रउआ सब लोग के दिल से स्वागत बा। ई प्रेमी विकास राजा के आप सभी के बहुत बहुत दिल से स्वागत करत बाड़े। ई प्रेमी विकास राजा, बड़ी आज खुशी के बात बा कि हम अपन आइल बनी आज खेत में घूमे। अब वीडियो बनावे के कुछ चक्कर में देखी जा दोस्त, ये आज हम बार किनला लगभग 1 महीना हो गई वीडियो बनावे के। रउआ सब लोग के तरह तरह के वीडियो बना के दिखावे के, ताकि हम आगे के चल के स्टार बन सकें रउआ सब लोग के प्यार आशीर्वाद से। तो दोस्त, आज बड़ी खुशी की बात बा कि हम आइल बनी खेत में अभी कि जो कि अभी गेहूं के जौन खेती के हाला वो अभी पक चुकल बा। थोड़ा बहुत अभी हरा बा, जो कि कुछ दिन बाद ये सब कटाई। देखिए सब तोरी बा, ये सब जो कि अभी अथू होता ये पकता। और दोस्तों ये बैर बा कि जो कि हम बैर खाया ना, यही बैर के पेड़ बा, एकदम मीठा एकर बैर लागेला। तो दोस्त, रउआ सब लोग से एक और बात बतावल चाहतनी कि हम बिहार राज्य से बानी, जो कि रोहतास जिला के एक छोटा सा गांव बा। रोहतास जिला में एक छोटा सा गांव बा, जो कि वो गांव के नाम बा सेमरिया। वो गांव के नाम बा दोस्त। तो रउआ लोग सब से यही विनती बा कि रउआ सब लोग हमारा के प्यार आशीर्वाद दीं जा, और ज़्यादा से ज़्यादा हमारे चैनल के शेयर करें जा और सब्सक्राइब करें जा, और वीडियो के भी अच्छा से एकदम देखें जा रउआ सब लोग। और रउआ सब लोग के चैनल पे बहुत तरह तरह के वीडियो बना के दिखाइम एकदम। देखें जा, अभी गेहूँ एकदम अभी हरा हरा बा, और कुछ गेहूँ कुछ पाक गुल बा। तो दोस्त, हमार चैनल के रउआ सब लोग बहुत प्यार आशीर्वाद दीं जा। हम बार किनले बानी रउआ सब लोग के वीडियो बनावे खातिर, वीडियो बना के रउआ सब लोग के दिखावे खातिर, कि ताकि रउआ सब लोग के मनोरंजन लागो, अच्छा लागो हमार वीडियो। और दोस्त, और एगो खुशी के बात बा कि रउआ सब लोग के एगो और हम बात बतावल चाहतनी कि रउआ सब भी लोग प्यार के बात बतावत हई कि रउआ सब लोग जितना लोग बा वो प्यार भैया करी जे, वो सोच समझ के करी। काहे से कि हमियो प्यार कैले रही भैया, हमियो प्यार कैले रही, हमरों के धोखा मिल गइल। वो ना, वो लड़की जौन है ना भैया, एगो से ना 3 गो से बतियावत रहे, 3 गो से समझ ली जा, 3 गो से बतियावत रहे भैया। तो यही से हम रउआ सब लोग के बताइब कि रउआ लोग प्यार करी जा तो बड़ी सोच समझ के करी जा। ये हमार भाई, प्यार करी जा तो रउआ लोग एकदम सोच समझ के करी जाए हमार भाई। नहीं तो हई होई बिकसवे के हाल होई ये भाई, कि जौन आज ओकरा चलते बार किन के हमारा वीडियो बनावे के पड़ता तरह तरह के। तो रउआ लोग सबसे यही हम कहम कि भाई प्यार वार के चक्कर में मत पड़ी जा। बड़ी आजकल समझ ली जा धोखा देते सन, धोखा। तो चली जा, हम जाती आज कुछ और काम बा खेत में। तो दोस्त लोग, रउआ सब लोग से यही विनती बा, हमारे वीडियो देखी जा, जौन हम बात कर बात के गौर करम जा, और चैनल के हमारा सब्सक्राइब करम जा, और कमेंट जरूर करम जा। बाय बाय दोस्तों, अगला वीडियो मिलल जी।